अक्षरा से नहीं ला कहानी है बाबू। सबसे पहले जितना लोग देखा था सबके प्रणाम बा भैया। हम बता दी कि अक्षरा सिंह के एगो वीडियो बड़ा तेजी से वायरल हो रहा बा। अक्षरा सिंह एगो मंच पर जाता रही, मंच पर गईला के बाद से प्रोग्राम करता रही, आधा घंटा गवला के बाद से वो डिमांड करता रही कि एगो गाना बजावल जाओ, उ गाना पर अब हम नाचब आ नाचला के बाद से फिर गायब। तो गाना के डिमांड होता कमरिया पतरे पतरे। तो जब कमरिया पतरे पतरे बोल रहे ओके तो जितना लोग वीडियो देखा था सब लोग के ही बुझाई लो भैया ते तो कहत रहे कमरिया पतरे पतरे, ई तो पवन सिंह के हो। अब पवन सिंह के गाना अक्षरा सिंह डांस नहीं कर सकत, काहे कि पावर स्टार पवन सिंह अक्षरा सिंह से 36 के आंकड़ा रहेला, ई सब लोग जानता। लेकिन नारे भाई एगो अक्षरो सिंह के गाना आइल बा कमरिया पतरे पतरे, जौन की तार लोग के पता होई कि एगो क्लिप वायरल होला कमरिया पतरे पतरे गाना आवे से पहले वो गाना के चुरा के बहुत लोग गावेला। तो अक्षरो सिंह अपन प्रक्रिया रख के गावेली। बाकी कमरिया पतरे पतरे पावर स्टार पवन सिंह के हिट बा, ई तो सब लोग जानता। ओकरा बाद बता दी कि मंच पर जब जाली तो मंच पर गवला के बाद से आधा घंटा ई कैसे ना गवाला, ई तो गायक है ना, ई तो नाचे वाली। तो ई 10 मिनट 15 मिनट गावेली, ओकरा बाद कह लीजिए काम कर लो। पब्लिक जौन बाकी ना संभाल में आवेला तो कहली रुको गाना बजाओ कमरिया पतरे पतरे, अबे डांट डोलाऊंगी, अबे सब लोग संभल जाएंगे। तो सही बात बा भाई, जब नाचे वाला जब नाची तो संभलिए जाई लोग। तो कमरिया पतरे पतरे बजावे के अक्षरा सिंह के तो प्ले करे वाला आदमी बजा दिले बा पवन सिंह के। पवन सिंह के गाना बजावला के बाद से एक बेर तो मुस्कुराइल बाड़ी, लेकिन दूसरका बार भाई रे माइक फेंक के जौन ना भागल बाड़ी स्टेज पर से। ए पर का कहे भैया रुआ देखिए हम यही खातिर रह के बीच में रोकले रहिए। पवन सिंह के अक्षरा सिंह के 36 के आंकड़ा ना हो, ये सब पवन सिंह आ अक्षरा सिंह के अंदर वाला प्यार हो जौन बाहर वाला लोग के नहीं खेलब को, ठीक बा। आ इनकरा साथे हर बेरी होला एक खाली देखमी कि लहंगा उठा के भागल रही, आज माइक फेंक के भागल बड़ी, कोई कुछ फेंक के। तो हौ बतिया एक जना सही कहले रहलन कि अगर बोलैबा गायक के तो उहे नु गाइए, बोलैबा नाचे वाला के तो छामा छामा करी। बाकी हम बता दी एगो और बात, जितना लोग ऑर्गेनाइजर बा जे प्रोग्राम करावता, बड़ा बड़ा मंच करावता, वो सब लोग से यह विनती रहे कि जहाँ गायक के डिमांड होके वो जी अच्छा अच्छा कलाकार के बुलावल जाए। सब भोजपुरी के बेइज्जती करे खातिर ऐसा कलाकारन के मत बुलावल जाए जो उनके मन छोड़ के भागे लागत, माइक फेंक दिस। अब तू बताओ भैया कि माइक सरस्वती है, माइक में सब लोग गावेला, वही से मान सम्मान रहेला। सबसे बड़का वो साउंड वाला भाई के जौन की भाई जौना चीज के पूजा करता ओकरा के तू फेंकत तारू, ई कौन बात भइल भाई? ई तो ई गलत बात बा, एकर हमनी सन के एकदम समर्थन नहीं से करत। जहां तक बात रहल पावर स्टार पवन सिंह के गाना बजला के, तो पावर स्टार पवन सिंह के गाना ए से बात जाता जो उनकर सर्च लिस्ट में बा, उनकर गाना लिस्ट में नहीं खे। पावर स्टार पवन सिंह के ये से बात जाता कि पावर स्टार पवन सिंह के वो ओरिजिनल गाना हो, तू चोरा के गइले बाड़ू तो ओकरा का पता बा कि तू गाना गइले बाड़ू? ये बात बा। एगो बात बताई, कहिया के स्टार है इनकरा के फिल्म में लोग देखेला, कहिया के गावे वाला होई? एगो बात बताई रौरा, जौन आदमी ना गावत ना कुछ ओकरा बाद से अपन चैनल खोल के ओइ पर 2000 4000 8000 व्यू जाता, ओकरा आदमी के लोग का पहचानता? बाकी हम व्यूज के बात आज कम करम, आज ए से काम आज वही मुद्दा पर बात हुई कि अक्षरा सिंह के वीडियो बहुत तेजी से वायरल हो रहा है। बताई पवन सिंह के टारगेट करियन तब इनकर गाना 1 लाख जाई, पवन सिंह के टारगेट ना करियन तो इनकर गाना 2000 पर समाप्त हो जाई। तो अब बताइए पवन सिंह के टारगेट अगर ना करे के रही तो कमरिया पतरे पतरे उठा के कोयला के जरूरत करू। अभी कबो गावेली थू, कबो गावेली पटेगी नहीं, कबो कुछ कबो कुछ, वही से इनकर घर चलता। इनकर प्रक्रिया ये बा कि भोजपुरी इंडस्ट्री के एकदम अपना रेथी के जायदाद बुझ लेल वालो जबे जेकरा जौची तौची कह देता। पूरी इंडस्ट्री के ना इनकरा लोग के बा कि लो ऑडियंस के गधा समझ लेल वालो, माने एक नंबर के जौची गाई लो जौची करी लो। ऐसे हम कहत नहीं भैया कि केहू इतना हिम्मत बावे कि माइक पटक दिहन एथी पर। अच्छा तू बताओ 5 लाख रुपया लेके साटा भइल बा आ साटा तूर के तू हई सब गलत काम करत ई बात गलत तूर के ना तू मत आव। पवन सिंह होवन, पवन सिंह के गाना कहां ना बजेला, कौन डीजे वाला ना बजे, तहार गाना कोई ना बजेला आ तहार गाना के केहू जानत नहीं है, ठीक बा? भले हम कहत नहीं बुरा लागत होई, लेकिन तहार गाना केहू ना बाकी जितना लोग बा खूब वीडियो के शेयर करी, लाइक करी, चैनल के सब्सक्राइब करे के बा, ठीक बा? आप मिलता नहीं अगला वीडियो में, अपन राय जरूर रखे के बा।
हई लो तनिया सा ई लो चढ़ गइल बा, लोग घमंड हो गइल बा कि हम बानी स्टार, हमारा जैसन स्टार कोनो दुनिया में नहीं है, हमारा खातिर लोग तरसेला। तो इनकरो लोग के तनिया सा कुछ सिखा दलो अपना तरफ से, ऑडियंस हमनी के ऐसन हमनी के चाल जाई तो इनकर बड़का बड़का आदमी के सिखा दियो। काहे कि ये जीरो से हीरो बनावे के, हीरो से जीरो बनावे के सब लोग जानता। के काम बा, ठीक बात है। ई लो चढ़ गइल बा, लोग घमंड ढेर हो गइल बा, तो इनकरो लोग के चाहिए।